दादा अब कितना दूर भाग के चली। हाँ चारों ओर तो आदमी लौकताटे। आई रोड के किनारे बैठेला को नहीं खे धान की आरी ओर जाई क्या हो चोरी दो का नहीं तो ऐसा ही रह जाइब। अब पड़िए के मुँह जाइब। एडिया हेकारा ले बढ़िया जगह कहाँ मिली जइबू धान के आरी। अब मैं बसवड़िया घास लागल बाटे खरखोचा जाइ न तो बड़ा देर तक ले ककुलाई भा भाई। अब ओकरा ले बढ़िया का बा इतना मस्त सुतार बा कि यही पुलए पर से लटक के फ्रेश कल चाहे यही पर बैठ के कल तो कौन कही कि हमारा आए के बाद जाए के बाटे जरा आवे जाए के बा ऊ सोची हमरा बैठल से मतलब बा। ओहो अब न तो गुड़गुड़ो बहुत पेट गुड़गुड़ैले अब फ्रेश हो जाइब तो जाके शांति मिली। आहा एक के हाली में जना तक पूरा पेट फ्रेश हो गई। चली देखी खेते घूम ले सबकर धान लाल हो गई बा एकदम पाक चलल बा। हमारो देखी तनी काटे उटे जो हो गई कि ना कतरनिया तो कहिए हमारो पियर मोती होत रहे मंसूरिये अबे तनी बड़ा पछता बाटे का करबो। का हो ई क्या करतलू हो आय बोल निकल गुम भाऊ बही रहू चला आवा है तो आवो आवो तुहरे नहीं आदमी के हम खोजी ना। अब का टांग तलू घर के देखावा तलू तो नहीं खेला जे लगत अब के टांग तड़ू टांगा ना तमू टांग तड़ू आ समिया ना गिरेबू का हो केकरा घर का हुए हटाओ तो घूंटा छुअलो एकरा के बेकारे ना बा होइले ना धोले बिया ना साफ सुथरा कइले बिया हिते लेटाइल बिया। बताबो तोहरा तो अंचियो अपना मने मने बुझात जनत नहीं खे न कि तू का कर रहल बाड़ू वही में आदमी आवे ना जा ना खेत बाड़ी घूमे ना तू का करतलू तोहरा बुझाता बस देखही के ठीक ठाक बाड़ू और कुछ में ठीक ठाक नहीं खू बुद्धि ज्ञान तोहर ओतने बाटे जो है ना तोहे बैठ जेबू। ए तारा घरे बैठल बानी का घरे नहीं खूब बैठा तो कहाँ बैठल रहू नहीं की बोलत ऐसे कपार पर चढ़ल जाता कपार पर चढ़ता तोहरा। हाँ तो का करतबो अरे चुप रह संस्कारी बहू हनी तू ना बाप रे बाप कितना संस्कारी बाड़ू समझ में नहीं आवत। तू समझ कि देख ला खेत रहल ना बैठल हई रोड के किनारे का स्कूटर रहल ना बैठल हनी। हाँ। धान के यारी धान पाके लागल ना बैठल हनी आ कितना बढ़िया बीचे पोल पर आवे जाए वाला बाटे आदमी देखियो के चल जाए कि हाँ ये धंधा बाटे हम देख तक के बढ़िया चिकन जगह बैठल हनी कि कहीं नीचे से गड़ी ना। अच्छा जा हो ना जनी तो पनिया में हेर के हम तो लौड़िए लगा देले रहती हैं। हे तारा शरम ना लगेला का हो तोहरा शरम लगता कान बात के शरम मुंह कदल बेलू होने ओनियो ललौकिया हेनियो ललौकिया हेनियो ललौकिया होनियो ललौकी कहाँ के तू बचल बड़ू बतावा ना आय बहुत लाज शरम देखतलू टांग तलू एक बांह के हबे के घुंघूटा कपार पर धरता नहीं हो संस्कारी बहू के चीना है। अरे जा ना कितना संस्कार सीखले बाड़ू नैहर में का जानी का कोइले खबुए संस्कार सीखले बाड़ू इहे तो संस्कार सीख के आइल बाड़ू कि कहाँ जहाँ ना करे के तहाँ करतलू तू ना करला के करी ना हम अपना लैट्रिन बनवैले हई वही में करी ना उहे ता करत रहेला सुंघत रहेला हाँ। गए सही खुला में खुले रहेला सुना लैट्रिन में नहीं घर में करेला तोहरा घर में अपने घर में करला उ लैट्रिन वाला घर होला ना तो घर में लैट्रिन ना करे के चाहिए। तू करतलू सिवान में करतलू मरबू छरा छरा की मैं गोड़ हाथ पले परी बहुत तू संस्कारी बाड़ू ना हमर लीवर कम चुप रह ई कुल बात मत बतियावा आज के बाद तनी लूर सहूर सीख जा। तू ना खिसिया मत बहुत जोर से लगा रहे ना अरे जोर से लगा रहे तो देख सकते मैं पियरे हो गए पियरे में पियर ना और खराब बदबू मार चल तू भर गली ज्यादा इस सब बात हमारा मत साफ करे हो कइले बानी हो सही बानी साफ करबू कि का करबू अब तू ही जानबू हम नहीं जानती बात तनी धोवे ना त मैं लबे रह जाई बतावा गजब फुहर में हरानू बिया
ना आव देखतिया ना ताव देखतिया जो है ना तो बैठ जतिया। एकरा कम से कम सोचे के चाहिए, समझे के चाहिए कि हाँ हम कौना जगह पर बैठा बनी, कैसन जगह बाटे। हाँ, चारू ओर सही कहल बा कि आदमी कुछ ना करे ना तो उठपटांग काम जरूर करे ना। लैटरिन जहाँ ना करे के तहाँ आदमी कह दी हाँ। खाए के आदमी घासों पात में खा ली हाँ, लेकिन लैटरिन करे खातिर चिकन चाहिए, टाइल्स लगावल जाला पैखाना में। आ खाए वाला में देखबा तो एकदम वही तेरी पर रही, कुछ ना रहे। अब बोला हो देखा चटपटा हाथ धो के आगुनी। अरे हाँ देखा पोछ लिहनी। जना तक साबुन लेके आइलु हम मजलू होन यहाँ था ना हो माटी में लभेर लभेर के मोलनी हाँ। आ खूब पियरे माटी रहल है जान लो। के जन माटी रह फिर गंदे में लभेर के धो लेलु ह। पियरी माटी रहल चुप रह, पियरी माटी केकरा घर के हवा हो बड़ा सुघर सागर बा। के हम हमारा बारे में जानबू त हिल जेबू। हिल जाई हाँ आ फूल निया खिल जेबू। बतावा ना तू केकरा घर के हवा, तार का नाम हो? हमार हाँ वो हम की बड़ा बढ़िया बढ़िया हमारे बारे में बड़गी करत रह। हमार नाम हल्ला में चूस। चूस आ कोई के घर में जाई ना घूस। छीना रहा का हो? बहुत बढ़ियार छिनारा है जान जा। ए तो भाग रे यार केहू नहीं खे। हमारा निया दुनिया में नंबर 1 छिनारा ना पैबू। ठीक बा बन रह लाग रही है। आबो कहाँ जतलू हो? आबो बोला आ बजबू का हमारा ले मैंने नहीं हाँ। एकदम चकाचक बानी तारे डर लागत रहल को। चका चक बारू बताबो हो बड़का चुड़ू का हवा के हम चुणुका हम हई आ का कही हम तोहरा के कुछ कहूं मैं सोचे समझे के पड़ता। गांव घर के मेहरारू बाड़ू तू त मर्दे गिजन क देलू आज एकदम से। बताओ कि जब आदमी कैसे लाठे डांगा जाई ह। गलती हो गेला। हम का सोच के छोड़ देतनी कि तार मरद कंडक्टर हुए कतना आदमी के काटेला। हां ई बात हम गजपुरहिया बांस के टिकट काटतनी आ तू एजा के टिकट कटवातली। अरे काम करबे तो बढ़िया काम कर इज्जत वाला, खूब बढ़िया काम कर भाग जो के हाली एकरा में टिकट वाला इज्जत नहीं खे। त काहे के काटत तोरा जब इज्जत नहीं खेत? अरे भैया हम बस में कमाता नहीं, हमारे पैसा घर से कटवा थे टिकट दूसरा देखते बा लगा का कटवाव तड़ी? गाल थोड़े कटवाव तड़ी, कुछ नहीं कटवाव त। ए ई का कहत रह काजी रउआ बस में कटबे करी जा। का करी? अयो दादा कमाए के बाद तू आके कटवाव तो खिंचाव तो क्या करतू? ये मर्दे तू त कंडक्टर के काटी ना। अरे कोगो मेहरानू के काटी ला कोई भी मेरा रोड सब गिनती बा ओकरा में। मेरा आदमी ना बूढ़ पुराने सबकर काटी ना। तार मर्दा तार खिलाड़ हो गइल बा। हां इसको तो मर्द में सब के काट दी ना। अरे ओकर कामे बा काटल में मत तू त मैनेजर नहीं लागत। हमारे ना कंडक्टर डीएमओ से बेसी पावर होला तोहरा में। हां 10 रुपए कम दे फट दे के उतार दे ही। हां आला तो जूता खात हो के खूब गाड़ी देते ऐसा। अरे खूब हम आज जानते ये नहीं का कहतनी कि काटतनी हम का काटतनी। तू ए का करत रही वोट मारत रही जाके शुक्र मनाई कि अभी चुप जबा जानतनी ऐसन काम करत रहै न कि रह सुनो तो बेहोश हो जाइबा। हां का बतिया रे? हां कथी के बोला के चुमा लेता ना। ए चुमा लेबे जो रहल उ सीन बताई तोरा के हम सीन कौन रहल? भैया तू जा अपन काम करे केन कैसे जा गेली हम समझ में नहीं आवत घरे। अरे हे जाइबा हे जुआबा उ एजा नहीं ह तू जेबू हो जा। तोहरा जरूरत बा उनकरा जरूरत नहीं खे। हम बे ना रहती हम से घर जाके नाश्ता वास्ता लेके खाओ के चल दी फिर टाइम बस खड़ा बिया। बस तार बाबू के ही है। ए बता के आवा हे जा गोदिया में आई हम बस जान तो सुखारी बाबा के ही है। ये का को तला जब हमरा समझ में नहीं जाना तला समझा द बुझा द इतना तू काटा तला टिकट है इतना तू पैसा कमा तला तोहरा घर में लैट्रिन बनवा देवे के चाहिए। ए हम ना जाने भैया कि हम दूसरा कारण टिकट जाके दूसरे से कटवाई टिकट काहे ना कटवाई ह कटवावे जो छोड़े बड़ा तो कटवाई ह। नहीं पढ़ा लिखा आइले ओने मुंह मारवाई ह। ए ई का कहत रह तारा अब तुम्हारा बाबा हो मरवावा कोई ना बोली। काम कर बढ़िया काम कर तू। ए हम जातन घर जी घरे काहे जीबू कटवावे अरे कटवा लो कटवा लो। सुना बताओ रास्ता पर जाके लैट्रिन करतली बढ़िया करतई। मैं आगे ले पीछे ले मैं लौकत रहल ह। रास्ता पर दियो। हां ई मोदी बड़ा बदमाशी दिया ई। तू ही बदमाश वाले रे नारा। घरे पैखाना के बनवा कहते कि नहीं घर में अकेले लगी महके लगी तो भड़ के भागे लगे दूसरा गांव भागे लगी। हाँ तो तू कर दिए पैपवा लगावा के दूसरा के घर में करवा दिए। दूसरा के घर में महकी तोरा घर में ना महकी। ठीक कहतला सरऊ आनर भेबर इतना सुघर सागर में हरारू पहले वाला जाके बांस पर पोछा मारतलो ना कमैबो तो खर्चा पे नाम चली देखा सुगर बिया मार लिपस्टिक ह त काजर ह त का महंगा
महंगा महंगा लगावे ले लगावे ले ना लकीनी की चाहे लेके हाँ तू ऐते जा लात मुंह का खात रहिया बस में जा का करबो नौकरी ना मिलल तब उहे काम करते हैं छोड़ द ठीक बा ठीक भैया समझा देब हम हाँ समझा दियो ना तो हमनी का तो समझाइए ना दहल जी हमनी के वहाँ थोड़े दूर आई बा आ जाए तो हम बस में जो सारा तोरो लस फस चलते वही बुझाता वही में के तू बाड़े जैसन हूँ भी वैसन तू बाड़े छोड़ में हरारू तो केनियो ओकर गुजारा हो जाए लेकिन सर तो हार गुजारा ना होई तो हार गुजारा कब तक होई जब तक तो हार जवानी बा ना तो फिर तो हार कहानी खत्म बा चलो तो चली सांझ हो गई खेत बाड़ी घूम यानी के चक्कर में हमारे बहुत टाइम बर्बाद भइल